नमस्ते प्रणाम। तो कैसन बजे रहे हो सब? उम्मीद बा भाई कि सबके बढ़िया होखी। तो चल जा आज के वीडियो में स्वागत बा। और जे भाई चैनल बनाए बा सब्सक्राइब कर ली ताकि जब वीडियो बनाए तो पास वीडियो हमारे पहुंच जाए। हाँ तो आज के वीडियो भाई शुरुआत कर रहा बनी और जे भाई वीडियो देख रहा बा तो सब अच्छा लगी तो लाइक और शेयर कर दे जा, ठीक बा। ताकि आज वीडियो बनावे के ये मकसद बा हमार कि हम बार बार एगो वीडियो में समझावत रही कि मिथुन कुशवाहा सुधर जो, ठीक बा। ना तो अपन सरकार तो रिलाई कर दिया ऐसा कि मिथुन कुशवाहा बेटा सुधर जीवे बहुत बढ़िया से। तो अपन सरकार क्या बोलले बड़न मिथुन कुशवाहा के, ठीक बा। तो देखी जब वीडियो में बहुत मजा आया, वीडियो में भाई बहुत मजा अपन सरकार के देखला वीडियो तो एकदम दिल के एकदम ठंडा मिल करे जाके हमारा, ठीक नु। क्या वो वीडियो में हम बोले रहे अपन सरकार के तो ही मत भाई समझ जाए कि अपने सरकार से हम गुस्सा बनी, ठीक बा। क्या अपने सरकार के पहले फैन रही अभी फैन बनी और मरते दम तक फैन रह एजा बसले बनी एजा दिल में अपना सरकार के खेसारी भैया के, ठीक बा। और मरते दम तक अपन सरकार के फैन रह। तो वीडियो देख लीजिए क्वेश्चन वीडियो लगा था अपन सरकार क्या बोले बड़न, ठीक बा। देख लीजिए वीडियो सरकार क्या बोले बड़न। इतना जल्दी हम छोड़ेंगे नहीं, हम जब तक तोड़ेंगे नहीं तो छोड़ेंगे नहीं ये सब। हाँ तो खेल अभी शुरुआत हुआ बेटा, अभी सुधर जो मिथुन कुशवाहा, ठीक बा। वीडियो तोरे खातिर भैया बोले बड़न काहे कि जेकरा पर लागे नहीं जाओ के छोड़े नहीं जाना। हाँ अपन सरकार के कहना बा लागला के बाद एकदम हाँ अभी पता बा क्या चलता तनी इलेक्शन के टाइम बा, माहौल अभी अलग बा, यही से भैया कुछ कर नहीं पावत, ठीक बा। बाकी बात भइल बा भैया के टीम से कि रिलाई तो ऐसा हुई मिथुन कुशवाहा अतनी सा कहा अतनी सा बिल में ते ना लुका पैबे, ठीक बा। दुनिया के कोनो कोना में रहे मिथुन कुशवाहा अगर ओकर आदमी देखत हुई तो वीडियो चाहे मिथुन कुशवाहा देखत हुई तो समझ ई बात के, ठीक बा। कि वो समाज के बेटी पर अपन सरकार के बेटी पर मतलब गाना दिलिया का अंजाम होला, ठीक बा। अपन सरकार तो बोल दिल कि जवन हुई तो अब तो खेल अभी शुरुआते बा, रिलाई चालू बा, ठीक बा। मिथुन कुशवाहा खास करके तोरा खातिर वीडियो बा बेटा, ठीक बा। तोरा के तो अरे तारे ना मारे के रहे बाकी क्या करबे, काम उतना खराब कर दिल बड़े थे, ठीक बा। तो अपन सरकार तोरा के जवाब दे ही दिल बड़न कि लागे नहीं जाता छोड़े नहीं जाना, ठीक बा। एकदम फाड़ के रख दे नहीं जा। लेकिन अपन सरकार बोल रहा बड़न कि अभी इलेक्शन के टाइम बा, माहौल अभी अलग बा, गरम बा, ठीक बा। तो बाद इलेक्शन जैसे खत्म हुई और उससे धसैया चालू हुई, ठीक बा। तो अपन सरकार दिन से खुशखबरी तो ये बा भाई हमार की वीडियो देखला के बाद एकदम हाँ दिल के ठंडा एकदम पहुँचला, हाँ दिल के ठंडा पहुँच गला। जगदेव रात में सुती जमो ढेर, ठीक बा। सुबह होते होते अपन सरकार के गाना देखी जा, सुनी जा, प्यार सुबह दी जा, ठीक बा। ऐसा ही और सरकार जब बोलता हूँ तो ठीक है करता हूँ ना। और एगो वीडियो बा क्लिप हमरो सबके दिखावल चाहता नहीं, ठीक बा। और क्या बोले वो अपन सरकार ओकरा के देखी जा कौन वीडियो है क्वेश्चन लगा था, ठीक बा। देख लीजिए सम्मान की जब बात आती है ना तो इंसान अपने आप को कुर्बान कर देता है। हाँ। और वो सारे विषय अब बोलना नहीं करना है तो भगवान वही जानेगा। हाँ। और हम जानेंगे। जियो खेसारी भैया एकदम गर्दा गर्दा कर दो, ठीक बा। ऐसे प्यार स्वाद बन रहे अपने सरकार पर रोज गाना लेके आवत रहो सबनी के बीचा में और बवाल मचत रहो। और हम बार बार वीडियो में बतावत रहे कि मिथुन कुशवाहा बेटा सुधर जो, वही में तोर भलाई बा। ना तो अपन सरकार तो ऐसा कर दिया तो FIR बहुत जल्दी होखे वाला बा। FIR ना हुई बेटा, FIR ना हुई एकदम अंदर तक चल जाई, जहाँ से आइल बड़े वही में चल जी, ठीक बा। तो सरकार बोल दिल बड़न जौन बोले बन तो एकदम मजा आवता देखला के बाद वीडियो, ठीक बा। तो आगे अब कुछ ना कहम चला था नहीं मिला फिर अगला वीडियो में। बाकी जो गाना आई वीडियो सुनी जा एकदम हाँ पतरी कमर मतलब गाना बहुत अच्छा बा एकदम। गाना के बजाई जा, प्यार से बदी जा। लेकिन मिथुन कुशवाहा के अब धसैया चालू हुई बहुत जल्द सरकार अपन बोल दे बड़न, ठीक बा। बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में और लेकिन कुछ अलग अंदाज में वीडियो तो सब अच्छा लगा हुई तो भाई लाइक कर दिया जा और चैनल के सब्सक्राइब कर दिया जा, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई अलग नमस्ते।